मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। हम तारो तानी उनका टेली चानी, हम तारो तानी अब हमर न के सहार बा। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। दूसरा के हाथ में हाथ उडाली घूमती रहानी शहर में। दूसरा के हाथ में हाथ उडाली घूमत रहली शहर में। ढेर देर लगैली भाव बड़ी खैली हमारा के डाली कहर में। ढेर देर लगैली भाव बड़ी खैली हमारा के डाली कहर में। हरदम रोई कबो न सोई एक पल लागे पहाड़ बा। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। राहुल राजधानी के आपन बना के जखम बिहानी गहरा। राहुल राजधानी के अपन बना के जखम बिहानी गहरा। अमित आशिक तड़पता रे पढ़ल बावे पहाड़ा। अमित आशिक तड़पता रे पढ़ल बावे पहाड़ा। बतिया पड़ल बेचारे बा। जिंदगी जियल बेकार बा, उनका दूसरे से प्यार बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।